ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन 23 फरवरी के शपथ ग्रहण करही। राजभवन म होवइया कार्यक्रम ल लेके तियारी शुरू। केंद्र सरकार ह महंगाई ऊपर काबू पाए बर खुला बाजार म ई-नीलामी बिक्री योजना के तहत गेहूं के आरक्षित मूल्य ल कम कर दे हे। अउ प्रदेश म महाशिवरात्रि के परब आज श्रद्धा अउ उछाह के संग मनाए जात हे। राजिम माघी पुन्नी मेला के आज होवत हे समापन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन 23 फरवरी के शपथ ग्रहण करही। राजभवन म होवइया कार्यक्रम ल लेके तियारी शुरू हो गे हे। मुख्य सचिव अमिताभ जैन ह काली नवा रईपुर म बइठका लेके राज्यपाल के आगमन समेत दूसर व्यवस्था के संबंध म अधिकारी मन ल निर्देश दिन। बइठका म राज्यपाल के शपथ ग्रहण समारोह बर बैठक व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था समेत दूसर व्यवस्था के तियारी के संबंध म घलो विचार विमर्श करे गिस। उहें, पूर्व केंद्रीय मंत्री अउ भाजपा के वरिष्ठ नेता रमेश बैस ह आज महाराष्ट्र के राज्यपाल पद के शपथ लीन। बॉम्बे उच्च न्यायालय के कार्यवाहक मुख्य न्यायाधीश एस वी गंगापुरवाला ह श्री बैस ल शपथ दिलाइन। श्री बैस ह मुंबई के राजभवन म राखे गे समारोह म मराठी म शपथ लीन। ए मउका म मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढ़ा अउ छत्तीसगढ़ के प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव उपस्थित रिहीन। केंद्र सरकार ह महंगाई ऊपर काबू पाए बर खुला बाजार म ई-नीलामी बिक्री योजना के तहत गेहूं के आरक्षित मूल्य ल अउ कम कर दे हे। कम कीमत अवइया महीना के 31 तारीख ले लागू रही। आने-आने श्रेणी के गेहूं बर 2150 रुपया अउ 2125 रुपया प्रति कुंटल आरक्षित मूल्य निर्धारित करे गे हे। उपभोक्ता कार्य मंत्रालय ह केहे हे कि आरक्षित मूल्य म कमी ले उपभोक्ता मन ल गेहूं अउ एखर ले बने उत्पाद सस्ता दर म मिलही। देश भर म महाशिवरात्रि के परब आज श्रद्धा अउ उछाह के संग मनाए जात हे। राजधानी रईपुर समेत प्रदेश के जम्मो शिवालय मन म बिहनिया ले जलाभिषेक अउ पूजा पाठ करे बर श्रद्धालु मन के भीड़ देखे गिस। ए मउका म श्रद्धालु मन नदी म पुण्य स्नान घलो करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह महाशिवरात्रि के मउका म प्रदेशवासी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। महाशिवरात्रि म आज दुरूग जिला म शिवनाथ नदी के महमरा तट म शिव महोत्सव के आयोजन करे गिस। ए मउका म श्रद्धालु मन पुण्य स्नान करके भगवान शिव के आराधना करिन। ए महोत्सव म शहर विधायक अरुण वोरा अउ महापौर धीरज बाकलीवाल घलो शामिल होइन। उहें, राजनांदगांव शहर म प्रजापिता ब्रह्मा कुमारी डहार ले भगवान शिव के शोभा यात्रा निकाले गिस। उहें, शहर म आने-आने जगह मन म भंडारा के घलो आयोजन करे जात हे। ओती, जांजगीर चांपा के धार्मिक नगरी खरौद स्थित लक्ष्मणेश्वर मंदिर म आज बिहनिया ले भक्त मन के तांता लगे रिहिस। 8वीं शताब्दी म बने ए मंदिर म दर्शन खातिर देश-विदेश ले श्रद्धालु पहुंचत हें। एती, महानदी, पैरी अउ सोंढू नदी के त्रिवेणी संगम म आयोजित राजिम माघी पुन्नी मेला म आज बिहनिया हजारों मनखे मन स्नान करके कुलेश्वर महादेव के पूजा करिन। ए मेला के आज समापन होवत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल समापन समारोह म शामिल होही। उहें, मुख्यमंत्री काली रईपुर के महोबा बाजार स्थित मीडिया सिटी पहुंचिन अउ उहां शिवलिंग प्राण प्रतिष्ठा समारोह म शामिल होइन। ए मउका म ओमन मीडिया सिटी म नवा बने शिवालय परिसर के लोकार्पण करिन। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के 85वां अधिवेशन नवा रायपुर म 24 ले 26 फरवरी तक होही। अधिवेशन के तियारी ल लेके प्रदेश कांग्रेस कमेटी कोति ले बइठका आयोजित करे जात हे। इही कड़ी म काली राजधानी स्थित राजीव भवन म कम्युनिकेशन समिति, आवास समिति, कंट्रोल रूम समिति अउ प्रचार प्रसार समिति के बइठका होइस। बइठका म कार्ययोजना ऊपर विचार विमर्श करे गिस अउ पदाधिकारी मन ल जिम्मेदारी सौंपे गिस। राष्ट्रीय कृषि अउ ग्रामीण विकास बैंक नाबार्ड डहार ले काली नवा रईपुर म राज्य ऋण संगोष्ठी के आयोजन करे गिस। कार्यक्रम म नाबार्ड के मुख्य महाप्रबंधक डॉक्टर ज्ञानेंद्र मणि ह बताइन कि ए वित्तीय बछर म राज्य के बैंक ऋण बर 46,057 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। ओमन साख योजना प्रक्रिया म स्टेक फोकस पेपर के महत्व के बारे म जानकारी दीन। संगोष्ठी म भारतीय रिजर्व बैंक के क्षेत्रीय निदेशक रेनी अजीत अउ एपेक्स बैंक के अध्यक्ष बैजनाथ चंद्राकर ह स्टेक फोकस पेपर के अनावरण करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राजधानी रायपुर के सुभाष स्टेडियम म ए दिन म मिलेट्स कार्निवाल के आयोजन करे जात हे। 3 दिन के ए कार्निवाल म काली मुख्यमंत्री भूपेश बघेल शामिल होइन अउ ओमन लोगन मन ल अपन खान-पान म मिलेट्स ले बने व्यंजन ल शामिल करे के अपील करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किसान मन ले मिलेट्स के उत्पादन ल बढ़ाए बर किहिन। ओमन इहू किहिन कि राजधानी रायपुर समेत प्रदेश के छह ठिन जगह मन म मिलेट्स कैफे खोले जाही, जेखर संचालन महिला स्व सहायता समूह डहार ले करे जाही। उहें, वन मंत्री मोहम्मद अकबर ह किहिन कि ए कार्निवाल के माध्यम ले लोगन मन ल मिलेट्स के खूबी पता चलही। ओमन किहिन कि कोदो, कुटकी अउ रागी सेहत बर बहुत फायदामंद हरय। रायपुर स्थित इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह बताइन कि विश्वविद्यालय कोति ले कोदो, कुटकी अउ रागी के नौ प्रजाति विकसित करे गे हे। संघरा विश्वविद्यालय म करीबन 300 कुंटल बीज उपलब्ध हवय। रायपुर म राखे गे ए मिलेट्स कार्निवाल म 49 स्टॉल लगाए गे हे, जेमा 25 छत्तीसगढ़ के अउ 24 दूसर राज्य मन के हरय। एमा सात राज्य के प्रतिनिधि घलो शामिल होवत हें। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान डहार ले मोटा अनाज के उत्पादन, प्रसंस्करण अउ उपभोग ल बढ़ावा दे अउ एखर प्रचार प्रसार बर काली राज्य स्तरीय कार्यशाला सह प्रशिक्षण के आयोजन करे गिस। रायपुर के निमोरा स्थित ठाकुर प्यारेलाल ग्रामीण विकास संस्थान म राखे गे ए कार्यशाला म कोदो, कुटकी अउ रागी जइसे मोटा अनाज के बारे म जानकारी दे गिस। निशुल्क बाल शिक्षा अधिकार अधिनियम, आरटीई के तहत आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के लइका मन के स्कूल म प्रवेश अउ शुल्क प्रतिपूर्ति राशि के भुगतान के संचालन अब ले फेर लोक शिक्षण संचालनालय ल सौंपे गे हे। पहिली ए जिम्मेदारी राज्य परियोजना कार्यालय समग्र शिक्षा ल सौंपे गे रिहिस। ए संबंध म राज्य शासन डहार ले जारी पत्र म केहे गे हे कि निजी स्कूल मन ल मान्यता दे अउ निरस्त करे संबंधी अधिकार जिला शिक्षा अधिकारी के होथे अउ जिला शिक्षा अधिकारी लोक शिक्षण संचालक के प्रत्यक्ष नियंत्रण म काम करथे। अउ अब थोरकुन समाचार सार म। संत अउ महान आध्यात्मिक गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस के आज जयंती हरय। ए मौका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ल नमन करिन। कोरिया जिला सत्र न्यायालय ह 30 जनवरी 2021 के होय हत्या के मामला म आरोपी दंपत्ति ल आजीवन कारावास के सजा सुनाए हे। जशपुर जिला के पत्थलगांव म ढलाई के दौरान सेंटरिंग प्लेट गिरे ले ओमा दबके एक मजदूर के मौत होगे। उहें, नौ झिन दूसर मजदूर मन घायल होगे, जेमन ल पत्थलगांव के अस्पताल म भर्ती कराए गे हे। एमा ले एक मजदूर के हालत गंभीर हवय। बिलासपुर जिला के बेलगहना थाना क्षेत्र के करवा गांव म पति-पत्नी के लाश घर म मिले हे। पुलिस मामला के जांच म जुट गे हे। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले 21 फरवरी के पुराना पुलिस मुख्यालय परिसर म प्लेसमेंट कैंप रखे जाही, जेखर माध्यम ले 100 ले जादा पद म भर्ती करे जाही। रईपुर के बैरन बाजार स्थित शासकीय सह शिक्षा पॉलिटेक्निक कॉलेज म एक निजी कंपनी डहार ले रोजगार मेला के आयोजन करे गिस। एमा तकनीकी परीक्षा के बाद 61 विद्यार्थी मन के चयन साक्षात्कार बर होइस अउ अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति के तहत त्रुटि सुधार के आखिरी तारीख 10 मार्च निर्धारित करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के मनोनीत राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन 23 फरवरी के शपथ ग्रहण करही। राजभवन म होवइया कार्यक्रम ल लेके तैयारी शुरू। केंद्र सरकार ह महंगाई ऊपर काबू पाए बर खुला बाजार म ई-नीलामी बिक्री योजना के तहत गेहूं के आरक्षित मूल्य ल कम कर दे हे। अउ प्रदेश के महाशिवरात्रि के परब आज श्रद्धा अउ उत्साह के संग मनाए जात हे। राजिम माघी पुन्नी मेला के आज होवत हे समापन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।